বাবু খাইব পোতা Kita gina satu. Kita gina satu. Kita gina satu. हाय फ्रेंड्स जय हमारी के सर वेलकम बैक टू माय न्यू ब्लॉग आज मन चले तो तकर पनीर काटवाटा आज टिके स्पेशल खाना हवा हां कि नहीं बेसी होना रहा बाबा हां एले बेसी होना रहा पूरा पीस पीस कर काटाला हम दुई लोग तो खेबो नहीं खे देख भाजबो त नहीं है भाजले तो मजा लगवा अरे भाजले गुटी बाकी पनीर लगे चना चनी भी फुला है ना एडे जना दिटा रखा है रेडीटा ग्रीन मटर हेले बेसी भल लागछ जना भी पूरा मार खाना এটা আমার দাল বসাছি আর এমন যে প্রেসার কুকার না আম্মা ঠিক নেই জানি কিনি প্রেসার কুকার না এটাই তো রাইতা যে বাকি প্রেসার কুকারটা ভালো লাগছে জলদি হিসে পুরা জলদি হিসে এটা কাটে করব মই জানা খাইবি খাস করে এটা লোয়া भी रखा है देखो तो जना पुड़ वाला ये वकीते पूरा चुना किंची और तो बाटे दे दो और कंता से खुश ने गाट को दिया आई थी बढ़िया लगता है बढ़िया लगता है पीला के बढ़िया लगता है बड़ा सामने दिखा क्या जे चकुटी दो काटी दियो हैप्पी ए खावा के नहीं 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 खे राते न बुआ ये बुआ नहीं रे बुआ केन होई आना बारे खाना दिला नहीं ना दिन नहीं कि रात नहीं बोने तीड़ो वाटा ना हां बुआ इनो काटी दियो केन बोना होई रहा से आर गुड थिरा दिका होय केते बेल फाल कोले मने काली की के तो श्यामना नहीं खाबे नेला काली नहीं से वो आज एक सकाले सकाले इला तुम खेम बोल छ हुई से काटी दियो नहीं ले हां सब इरे काटो खतरा माने काटी दियो मुई बने जैसे मन तिगड़ू ये तुमके दी जे नहीं देखबा के इरे तो नहीं होई नहीं यार एटा काटी दियो खा खा देखो खा रहा हम खा भल लागे भल लागे देखो तो जो के भी डर नहीं हापली दो दुई दुईटा काम हो उल्टे दे बना करे चल जल्दी पड़ जाओ मैं पूरा देना नहीं होता कोई रहा नहीं तो तेल बहुत से गरम नहीं हुआ पनीर डाल देना गुड़े थोड़ा सब बना दीदियो खाब जो ना नहीं ना सरला ना मुझे तो सब सो ना केनता लागछि पुल्ला आर किस रखि दिते ठीक है सीटा लागुचे बे 2 दिन के 3 दिन लगा खाना आलू भी भाजबो बापोने नहीं में खाबो और पनीर लगाबो खान पनीर हेडे हेडे करते देखो किंतु को पतला कर दो आलू काटे सालो दिल में खरो के मेरे काल करांगो ना हेरा तो बोलছে সকালে রান্নবো A few moments later. বাকি এড়ে গলা না পনির শাক পুরা রেডি দেবটা আউ গরম আছে নেচে পনির রান্দি করে এড়ে ভেন্ডি কাটুছে কার কর লাগে সকালে রান্নবো কাটো কি রাখেছি কি বেটা কেনতা नहीं बने खावा एंदा दिसु थिला बाकी टमाटा जुरी जाइछि नहीं है भात खा लो ना कहाँ से पनीर
ফোন দিস পচরা হবো না পচরা হবে তমো আই ঘর যেছিল যে পনির আনলো না এটা পচরা জোনাকি থেকে আনছিল কি জানি জনাকে জোনাকি থেকে আনছিল জনা দেখিছ আর মকা গুটে বিনাই দি হ্যাঁ রাখে দিনব মা কেতে দিল আনি দিনব কেতে দিল মকা তোমাকে দেলে হ্যাঁ নাই দেওয়া কেতে দিল মকা জোনা হ্যাঁ আমপন মা কেন দেখুছ দেখুন বনুছ মানাকে গা গলা জনা গুলো ফোন নিয়ে আন দিছি মাকা কা কইছ রানি কি কই তখনই তোমার গা গলাই ঘর আর জনা গুলো নিয়ে আন দিমু কাই বউ মা বউকে গুড়ে দেখে জনা যা না এই যা যা মা জানতে ই শার্ট কেন কিনতে লাগা তমবা হ্যাঁ তুই কো কেবে কিনদিনি হেলা না বল কেন কেন খুব দিন নিচে রে এলানি নোয়া খাইনে তো কিনদারাটা ভাত কাড়ি আসো খাবো না হিলছ উজানি বুঝা এমরি খাইলা না বা খায় মা গরম গরম ভাত খুব দিন পরে খাওয়া তুই বড় লাগছে কত দিন নেই থেকে গিনে তোমাকে কেন লাগুছে ভালো আর তোকে ভাল লাগুছে না তুই খেলু কিনি খাবা না এই তো মই দই কাকাটা মনে খাওছু ভাজলা পনির রাঁধলা পনির খা আমরা কেনতা লাগবা বল লাগছে ভাল লাগুছে লাগবা না তোর বউ রাঁধি চা নেই সেটাকে দিল কি নেই খাইলাম ভাল লাগলা আর খাইবু খাই দো তো না হ্যাঁ হুম। খাই দो तो दारू पनीर खेलू का भाई नहीं मैं नहीं खाए बोल दो দেখ রে খাইলাম তো হ্যাঁ যেতে বলতে গেলি হ্যাঁ তাহলে বাবু খাইবো পোতা এই বলে কুরকুটা আছে যা এবার দেখছো देखो कराओ तो जे हम का तारा तो बोल तो आर्थर बनाम का हमने वो अरे वाह যেন ফাসি তাকে ফেট গাছে খুব নেই আসে না নেই গাবো না উঁচে উঁচা দিবা আর কেতে কিনা সাথে কেতে কিনা সাথে তুই কথা কেতে কিনা সাথে বলতে